ए बाबूजी। सेवानंद जी। मने बोलणो आवड़े कोनी हो, मारी जीभ कलड़ावे है। मैं तो हुणी, कीं करणो, ई नत्थू कहतो के सेवानंद जी, गुलाबदास जी, ए रूपा बाबा तीनों एक ही। वाह, प्रेम जी गुरु महाराज दर्शन करा दिया नहीं, हम तो ए भगवान। एक आई गयो सा, नंबर चौराया पर ऊभो। अब आई जा, अब आई ने बैठी, तू हाथ कोनी टेम्पू लो, नहीं टेम्पू कोनी, कसनो कोई टेम्पू। क्योंकि रात की टेम है, रसम भाई, अब बाई ने देख रहे, बाई कियो मार्गन महाराज घरा ही हो रहा। जर मैं कियो टेम खराब है, बिना बाई आज नहीं आती, बस ना आपका मालिक। जर मैं कियो हालो, मैं तो रोटी जीमी रो, आएगा, अब बाई आज दर्शन करे चला। बहुत तो बोलण का ही भाई, प्रेम जी, भगवान का तो बात भी बात हुई, धक्का नहीं आपकी, अब इन बच्चा गुण का ही। तो आप भी आप बात करो। मन में छोड़ दिया मिलार कोई। विचार ले जो ध्यान ले बात। वो छूटे कोनी, अभ्यास करिया मैंने की, के नहीं, की आधार पकड़िया मैंने, वो ये आकाश में तो उड़ी जो कोनी, जो नाम ही है, बार आधार नाम ली दे। बस नाम। नाम ली दे, नहीं देना। नाम ले कोनी, केवल काई है। वो नाम के ताला लागोड़ा है। हाँ, धक्को लागे न कोई पियो लागे। के मैं तीर्थ कर गयो, जो हमने मोटू कर गयो, मकान करा लियो। बस के राम भजन में हाड गळे तो गाड़ी है, राम भजन में हाड गळे कोनी, थारी मारी में हाड गळ गया। हाड गळ जावे, टूटा खा। हाड गळिया, कीड़िया मारता फिरने में, बोलने में, और जबान है जो फालतू बोल बोल पाप ही करियो। ये जीव मारिया भाई, सूक्ष्म जीव मरे, कई प्रकार जीव मरे। कटी लेख आवे ने मूर्ख तो अपना पैर काटे। तो मारो पैर पहली हूँ काटड़ा, बस पैर हलाई, ठीडी जे, ठीडी जे कीड़ी हली मरे। हाँ। माका तो ठीडी जे बोली। देखो, कर्म है, कर्म शुद्ध कर्म करे, राम राम करनो ही कर्म ही है। कर्म करने वही है मेरी अगली शांति हो जावे। ज्यों कोई हुई तो, हुई जाए, सुन हुए, बटो सीरा फाड़ो करे तो सहन हुए, नहीं सहन को है। ज्यों वो दुख में ही घबराओ कोनी। दुख तो हुई, पाप करा, पाप रो फल दुख हुए। पाप तो हुए ही है, पग पग में है। हर एक कर्म क्रिया करता ही कोई जीव मारता, तो जीव मारने में पाप है। जीव तो हम पर और जीव अगलो मिनख रो एक ही है, कोई जीव। तो ये बदला बंदियोड़ा भाई भोगना पड़े। इमा तो शक्ति है जिसे उपयोग करे जरा। कृष्णदास महाराज घर गृहस्थी हा, जके ही कमा री खायो और के लुगाई टाबर हा, जके में माला फेर ली। अब लुगाई टाबर या? हाँ सर। कृष्णदास महाराज। कृष्णदास महाराज। 350 बरा लगभग री बात है, बाबा ने पूरी याद कोनी। या जो शब्द लेर माला फेरी। ए भगवान, ए भगवान जी, अरे नगरो है वो। ए छोट की सीढ़ियां नगरो हो, लार के। बाहर साहब। बन आना सफरा। एक काम ले लीजिए तो आधार जी की गांव जाओ, सीधे जोधपुर जाओ, जोधपुर जाओ। हाँ। सीधा ही। सीधा। तो कोई बात। बुटाटी जाओ, फेरी दे जोधपुर। बुटाटी तो फेरी कोनी दी? साथ दे दी, एक और दे दे हम। अच्छा। सुन लाग। तन बट कटी बहनी, बुटाटी मार रोटी खा लीजिए बात। रामजी उणार। बारे नंबर, बांका लिया नंबर 18। उठ जा रहे जन के अटे माच। ले जाओ, थां काम आए, साची बात। मैं खायो उड़ देड़ो, मैं बने भाव कोनी। मारे बढ़िया आ गई। एक लेणो पड़ी बाबजी, प्रेम। एक हेलो। तो ले लो, थाने बेटा नहीं। हाँ। अटो ही खार जाजियो, हिरोण कर लो, हो जाओ। हाँ, सही। इधर जाओ, दे तो। एक को बुगा ही, पालो खाऊं जाई, जात्रा में? फाटे ताई। कने? ए, गाड़ी कहीं कहीं आवे। हाँ, ठरबा, हरबा, पर ठहरण मत जाजे कहीं। तो ले लो जी। ए भगवान, रात की बड़े मैं हूँ, थोड़ा मैं तो बिया साटा हूँ। हाँ, धोना थे बाप जी। बड़े इनमें बाल्टी में पानी है, धो लो बोले। धो ले। धो ले। पानी धो ले। धो ले, धो ले। हे भगवान। धो ले, जीम ले। हाँ। थे बाप जी कह जाए, हिरोणो जी। हिरोणो जी, वो लोग मेरे भोजन है, आहार है, फल है। सही। रोटी भी तकड़ो होतो। धान में तो बार शक्ति कोनी थी। धान में कहीं जमीन रही कोनी, नवी बहुत ही जमीन कोनी थी। प्रेम तो है पूर्ण, शरीर ने नो तो ना रे, मारो तो कहीं मोह है बदे। यार, मोह काम रो कोई है, मोह पार होई कोनी। आप पूर्ण ही हो। हूँ पूर्ण कोनी दाता। कर्म क्रिया कोनी ना, कर्म करे जणा है। हूँ तो घट ही रोवण आदमी हूँ। ठेठ ही, पहले शक्ति बड़े कम घंटा रह्यो, पछे घणो रोवण होयो, कमजोरी। लिखेड़ो थे बाप जी, पर्ची में एक लिखेड़ो थे आप। चार प्रकार री जीव हिंसा, वा की की है? भाई, जब मेरा जीव, मन से तो कोनी बोल रहे तो, पानी रा जीव, लकड़ी रा जीव, एक उड़ता जीव मरे, यूं करते हैं। बिना टेम कोई चूल्हो बाळा, जण कोई जीव मरे, उड़ता जीव यार पड़ जा। यूं कर चार प्रकार की है। हूँ तो कहीं वो, मैं काटो हिकड़ बिकड़ उड़ो हूँ, दुखी उड़ो रोवे जण बिनो और थोड़ी रहे, जो मैं कर्मा हूँ, भुगत भुगत रोवणा करूँ। उम्र में आशा करी हुई, दुख रोवणो हलो है। मिनखां री, मिनख अनादर करी हुई, क्रोध, क्रोध करे जण क्रोध ही शरीर कटिया करे। क्रोध तो है, बाद ही जाल हुई। कहीं कम ताकत गुस्सा हुए घणा बजे। खेतासरानी वो रामद्वार हो, रोई जगह ही। ठीक ही घणी। पण मैं कर्महीन हो जण बठे कर्महीन हेवा होती दीसी कोनी। तो हूँ आयो बेकार हूँ। जो जी, तो पूनम जी है अटल जाति बाणिया। ये बारे घरे हेठाणी पूनम जी बहू मन रोज आ गई। फिर मैं कहा, आंख्यां पाणी क्यों काढो? भाई, दुखी ना जावे रोज। क्या भाई? अरे तो भादवासी ने जगह छोड़ी तो मने अठे ही रोज आ गई। अरे। मुर्दा आज कोण हेरी हुए भाई? यहाँ। धर्मीराम जी कम आवे भादवासी? आओ कोनी रे के बे कम आवे, बे बाहर ज्यादा रे। बरसी में तो आवे बाप जी। बैठ के मार राम दो रो साईं तो मार माला फेरनी करे। हाँ, वो तो राम जी रो नाम ले दे तो कठे लो ने भेला है, राम द्वारा। के बाप जी मार भेला है, जाऊं जठे। दो बार, हाँ। तो कोई कहता खुद ही, कोई इष्ट है तो वो तो व्यापक देखणो है। व्यापक है तो सब जगह है। शरीर में एक दिसे, तो सत में तो करी ना हूँ के ना हूँ, हगळो ज्ञान रहे, ना हूँ ले जब आवे। कलजुग में कहे के नाम लेने में जबान निकलनी पड़ी है, ली जब अभ्यास कोनी, आदत कोनी। पहली तो के घर गिरस्ती एड़ा हमें रोणी। टाबर होता जण कई करता, फिर ही तो मोटा कर दिया। बस कोई वो टाबर हुआ जण कई how लाग लार राखियो के राखो, रोवे। जण मैं कहे, तुम्हारी माला फेर, मैं कोरा को थारे पर कीड़ा ने। रोटी है जो घालो थारे जैसे तो नहीं रवा। थारे मांचा ने फाड़ दिया, भले थारे कीड़ा ने लारा हुआ करो, मने भाई मरणो कोनी है। हाँ, कितना दिन करूँ? कोई चोखा कर्म भजन करी जाए, न करी जाए, कोई चीज नहीं। बाला सती जी री गया गई साल में मार दादी, जो हमके मार दादी जी नाम सती जी री कोली है। हदत केवे, 2 महीना प्योर रेर गई, 1 महीना उठा में बड़ रेर गई, टांक पुगई हूँ। तो उनकी वो भाव बाप जी वाला कोन पहले के। लीला ही जगह अलग ही, रचना अलग ही, सती जी। हमने गया उड़ जो मिंदर में रहूं को दिया नहीं, उड़ नाडे मात गया, पांच चार जना। नाडे मात गया, उठ काई खायो, उठे के, उठ पुजारी ने के, उठ तू क्यों रहूं दिया इनके? जना मैं लुगायां है हाथे, जमा हित, जो तो आगो घणो रह गयो। मैं कि बाप जी चरणां में जात रहे, उठी भक्ति करी, उठे आमली हेठे विश्राम कर। उठे और वो दे दी, सुबह जावते हैं, के उठ क्या रिया के? उठ पुजारी कौन है? इनको वो नहीं राखे कोई। जन पछे मिनख शरण ही जावे मिनखां रे। जन मार दादी जी ऐस को क्यों के भाई आलो सती जी। नहीं हदा आई साल के सती जी ले जाओ। हम के नाम को लिया। पण बाप जी लीला बाप जी री ही। सती जी हाजर सब ने आदर देता। केड़े नी, बेरी नी आदर देता। के भाई आयो से। मन्ने हेला करिया एक अपना ही तो। अपना ही तो करिया फिर। हाँ। वाह। मैं कह्यो बाप जी ने, भगतराम जी ने, मैं कह्यो रीस आवे, के रीस तो अपना ही तो आवे। हाँ। सही। ये तो हम ही कर ली, मैं कहीं मैं गुण कोनी आ गई। मन्ने हेला करिया, हाथ करिया के बाप जी के नार भोंडू लगे हुए। हाँ। गुरु महाराज सामर्था गुलाबदास जी तो, मैं शब्द एक ही मान्यो कोनी। कठे संतां री बोल में आवे ने के भाई, सतगुरु शब्द मन कोई लेवे मान, के सहज हो जावे मुश्किल सूं आसान। सहज मतलब सहज नहीं कियो। हैं? सहज जे आसान। सरल। हाँ। मते। मुश्किल सूं हो जाए, आसान ही भी है। सहज मतलब सरल हो जाए, जल्दी हो जाए। कृपा हो जाए मते। की कृपा है। कृपा हुई जणी आपां का दर्शन हुआ, नहीं तो भगवान भाया। ए भाई, अब फिर कर लो, कहीं कहो तो ये हीरा वाणी करो। हाँ, डोल। प्रेम जी। चालो। हाँ, चालो बाप जी। दो शब्द हुणा बाप जी रा। नहीं, तो चालणो ही है। मैं शब्द कहीं जाणो ही कोनी की। कर्म है, काटो। बोल है, संतां रा भगवान रा बोल है। ए बोल बहुत भारी है। भारी है। तुलसी रा पत्ता मिल गया हलवा हलवा। नहीं, वो म्हारो मन लगोड़ो बेकार हो, नासवान। देखो, जीवतो ही भूत हो जाए। आ बात, सच्ची बात। अब कहीं तो मरियन कहीं हो। मैंने कहा, रीति शक्ति दी है, भगवान मेरे बस में हो जाए। नहीं तो नारक ही भुगतो, अठे ही भुगतो, मरिया ही भुगतनी हो। मरिया को जीव दिखे कोनी, कह कोनी, आ माटी तो मारी अगला दिन आई है। माटी रो मैं बणियोड़ो है ना। तो मैं वही है जो बंधन हुए बजे। शरीर ने मैं मान लियो। हाँ। मैं हूँ। मैं बंधन। मैं और मारो। और नीचे गिरावे। मैं और मारो गल बंद की संसार यूं की कहानी है। राम राम ही करे, काम ही राम जी माने तो थोड़ो नेड़ो पड़े। औलाद नहीं हवल कहे के बाप रे, बाप रे देगी जन कहे खुद ही करी, हवल नहीं करे तो औलाद नहीं फालतू दे की मोह गिरड़ा, बातां गिरड़ा, बातां होनी की काम को। बाने बचपन में शिक्षा दे देने बे होरी पकड़े। पहले बचपन में बिगाड़ दे देने, बस मोटो है, बस माने कोनी, माने कोनी। पहले लाड में बस बस कर। मनोज भाई, वर्तमान रा कर्म में हूँ दुखी हुयो, पहले रा कर्म तो कोई था कोनी। ये जन्मिया पछे अगला कर्म हुया कोनी, अब हुया कोनी। ये ठीक है। दूसरा ने कहणो कांई काम रो। दूसरा तो होगण मन मांय जमे हुयोड़ा है कि वो यूं और वो यूं और वो यूं। वो गुंडो और वो करो। मने बोलणो ही कोनी आवे, पर कदी को है, वही बोलूं। बोलणो नहीं आवे, बोलणो आवे तो गिरिराज महाराज बाणी में लेख आवे कि भाई कपटी संगत तो कपटी है। पर कांई संगत है? संगत तो है राम राम करणो ही करे, कर बैठे तो नहीं ना, खाली बातां हुणनी, हाका हुणना, यही मतलब है। समय आया हूँ दुख पाणो पड़े। पहले तो वो मन राजी हुए, ये आदतां बिगड़ी है। आदतां में मन राजी हुए और कांई। हम सब इंद्रियां मन न रहे भेळा और भी में लाग गया अगला ही। लाग गया। बीड़ी पिए तो बीड़ी चोखी लागी। चोखी लाग। नहीं पिए तो बास आए। बास आए। बस ये है, आदत तो रंगी जा। आज सुधारण वास्ते ही वे देखे, चोखी जगह वे, खटपट नहीं वे। हाँ, संतां संग जावे। डट जावे रहे, एकांत रहे। संतां संग में तो मतलब है, घरे काम करे जगह रही कोनी, पण संतां संग कांई है, शब्द ही संग है। हाँ। शब्द काम ले जाने बाबते और कन्ने ही है, यानी कन्ने बैठो ही शब्द काम नहीं ले जाने, मारो हाथ आगो ही है। हाँ, शब्द तो है ही बात, शब्द बिना तो आगे है। तो संतां का शब्द और सेवा ही है। सेवा रे लायक होया दुखी री हेवा है, नहीं कोई हेवा नहीं। यूं फालतू पैसा लगावणा है। तो संगत करी रो यूं, मिनखां ने जिमाया, मिनख किया भूखा है, कोई भूखा ही कोनी। अबार तो भूखी गायां है। भूखी गायां। गायां छोड़ दी, क्योंकि राक्षस बुद्धि हुई, राक्षस बुद्धि हुई, रोड़ा ही रोड़ा राखे, गायां छोड़ दी। पाप ही पाप वधियोड़ो है हर तरह। पाप री तूफान चाले। धर्म तो आत्मा सी नाम मात्र ही। तो बापजी म्हां जका थोड़ा घणा दुष्टीपणा में हां जका गायां बांधा करां जका तो कोनी रे, ले बांधे दुए डब्बे को कांई बेच थाकी गाय हूँ बांध लूँ, बेच दूँ, थाकी गाय बांध लूँ, बेच दूँ कांई। कोई पाप ही है। वो समय आया, हूँ अगला हिसाब करी था, आप आप जेड़ा करी जेड़ा भोग ही। सब हिसाब हो जी। आप समय आया, हूँ जेल तैयार ही है, दुख वाली। आप। ये टोंगड़ी सजो गाय, ये बैठ ये दो तीन बार फिर भी हालडा नहीं रहो, जी नहीं सा कह दियो कि अब हालडा ने बाबा नहीं, नहीं, क्यों, मैं क्यों, क्यों होगा? नहीं, नहीं मारी है, आप करता ही नहीं, अब नहीं किया, अब आप को कोई क्यों नहीं रहा बात किया, हमने करता है। घर मुखी है कोनी, अटाएड़ा में पानी पाई घरे आया है। अब कति गर्मी की है पछे, आप वाला शब्द तो माने कोनी। अन्न पाणी रो ये गोंदळो है, अन्न पाणी में रही जी कोनी, लेकिन मीठो पाणी कठे मिले ही कोनी आजकल तो, खारो ही खारो है। अठे वो मास भाई भर लियो जना, पाणी दाद आवे पीवण मीठो पहली। नाडी में भरियो? हाँ, नाडी में भरियो। नाडी थोड़ी आगी है, चौकी में पाणी साफ। कालू लो ले आ। हैं? कालू लो। हाँ, वो साफ पाणी है। तो वो कोई ने पावे तो खारो ही पाणी तो पुण्य है कहीं बात। हैं? पाणी तो पाण को पुण्य है। पुण्य है। हाँ भाई। पाणी पाड़ो तीसरे पुण्य। हाँ, बात है। फिर पुण्य है। पुण्य है ना। तेरा मर तो पुण्य। नहीं, खारो ही पाओ बोले। हाँ, वो तो वैजो कोई पावे। वैजो कोई पावे, हाजिर वैजो कोई। सही बात। बस तो कटूं लागे। अन्न पाणी तो खाया ही है रे, कोनी। कोई काम है, कोई राम है। क्या में? बापजी, मारी एक जोत हालण पड़े था। अरे बापजी, हूँ तो देखो, मन त्याग की रोई कोनी, हालणे और नहीं हालणे रो, पण मारे। ले जाओ, हाँ बापजी, ले जाओ ना। नहीं, रिलाओ नहीं, ले जाओ ना जी मती भाई, कोई साधन लेर। फालतू पैसा लगाओ, कीड़िया मारे, फायदो काई होई, थारी समय खराब हो जाई, एन मारो हालण नो, मारे खुद रे में की बस में कोनी हूँ, तो अठे ही रो रो दिन काढूं, बारे आवणा जावणा होवे कोनी। अठे गांव में ही कोई कियो, दुकान कोई कियो नहीं। एक तो बामण गयो और एक जावे कोई जाटां रो छोरो गयो, फोड़ो गयो तो। अटकन नहीं है कि यार, मैं कहे, भाई, मारी हरदा कोनी, बदले जार करी काई। पहली बात तो हरदा कोनी, दूसरी बात हूँ तन नु, मन नु, वचन नु हत्यारो आदमी हूँ, बदले जार काई करी, काई फायदो? सर करनी है, हेवा कोई गया, तो अटी दे देगा। तो वो ही मारो भाव को है ना गायां रो। हूँ सती पूछो तो राम जी रो, राम जी रो, देवता रो, मिनखां रो, गायां रो, बायां रो, ए सतपुरुषां रो महा अपराधी हो। आ बात है। हाँ। नहीं, सच्ची कही है, झूठ नहीं है। और आई दे, कपटी से कौवा भला। यूं कह्यो है संतां ने। तो ही भला हो आप बाप। 350 बरस पहले हुआ था। तो ही मां अज्ञानी हूँ भला ही हो। नहीं यार, अज्ञानी हूँ भलो कोनी, थे तो कमार खायो और हूँ अगलो ही पाप ही पाप करियो। थे एक समाज में तो हूँ गिरती दीनो ही अपराधी, साधु बणियो ही कोनी, यूं ही फिरियो नुगरो ही। अब बणी जे कोनी, अब नुगरो ही मरणो होई। हाँ। नुगरो तो कहे खराब है, कितो ही कहवे। वे एक कांई थारे वे मोती महाराज पढ़्या बड़े भागवत क्या, नुगरे माथे कितना ही पापियां रो भार वे माथे, कितो ही पाप होते। मोती महाराज तो वो मिंद्र बाप जी चारूं मेर हो नी, जको हगळो पाछो पूरो दौड़ दी बुलडोजर हूँ। अच्छा। वो जैतारण बे हनी माली बे पाछो करा, पूरो ही मकान। एक अड़ले अड़ले बे कमरा राख्या और बाकी पूरो दौड़ दियो, मिनी मिंदर राख्यो। और चारूं मेर रसोड़ा हसोड़ा वगैरह बे, जकी गौशाला आ रही नी, बे सब दौड़ दिया, नया बनावा। किया गाम में? कांकला। बाबू कृष्णदास जी महाराज रे धाम में। मिंदर, मिंदर राख्यो। हाँ, वो है, और तो सब लारला दौड़ दिया। पोळ करायोड़ी बाहर हाथ में बात राखियोड़ी। और लारला मांयला सब। नहीं, पोळ दूजी करायोड़ी है। पोळ तो बा करायोड़ी, बा नवी करायोड़ी। हाँ, बा नवी। बा आ हाथ में बा दौड़ी कोनी। कमरा कराई दिया नवा। जगह जगह ही राख्या। जगह जगह। पुराना पुराना सब दौड़ दी। रसोड़ा। की वो करा दिया तो की कोनी सा। कुल मिलार तो वही है कि सत्कर्म कोई कांई होवे, जके सत्कर्म करते होवे। सही। नहीं तो भाटा भेळा तो कोई पैसा हूँ कर दे रो। कर दे। सत्कर्म करना बहुत दोरा। राम जी नाम नहीं सत बतायो है। हाँ। करे जगह नींद में ही बंद होवे। हाँ। जन वो सब नींद वाला शब्द ही नहीं है। मार दादी कहता कि मार तो नींद में ही राम राम है। मने बाजा हुणीजे 4 बजे हूँ। सब वे मार तो के हगली वे रचना। सती जी मिले कहीं। विश्वास करे तो भाई बाप जी, चुप तो करती मंत्र कोनी, चुप चुप करता ही के राम जी मिलिया। हाँ, चुप चुप करते मिलिया। राम जी में तो जितो करे जितो ही बढ़िया है, करे जितो ही कम है। हाँ। हगला ही दुख मिट जावे, राम राम करे तो। हाँ, हगला ही दुख मिटे। कोई भी मूठ मंत्र लागे हुए। हाँ, बाप जी आप रे एक कवन मूठ लागी, आई जो वा टलगी के नीमड़े रे पत्ता जड़िया। हाँ, बस कहीं तो कोई कहीं कहीं वेला ही राम जाने, कोई मंत्र तो कहीं वेला राम। वेला, वेला कहीं। कोई मंत्र तो वेला है। भूत, प्रेत, डाकण, साकण, की किता कहानी केवे राम रक्षा। वे लागे कोनी। राम जना रे लगे ने एक, एक को लागे। एक को लागे। राम रतन वाला। काल चक्कर रो कोई पतो नहीं, काल चक्कर तो घूमे है। मुक्ति वे की पहली वे भाई, बस कहीं कोनी। जीवता ही मुक्ति। जीवता ही वे, मरिया वजह तो कर्मा ने हिसाब जूणी मिली कोई। के भूत प्रेत हुई तो ये बात हो रही तो सही है। आजकल तो भूतां ने ही माने लोग देवता। ए पितर है जका बापजी भूत है काई है? ए पितरों रो नाम ले। हाँ। भाषा रो फर्क है। हाँ। ए भूतां ने ही पितर केवे। ए नहीं कहना। हाँ। आगे अधोगति जावे जका गत को बोले। ए बातां के बताओ बापजी, फलाणो बठे आ है। बातां तो भूत ही बता सके, कोई भी नहीं, हवा प्रधान है। हाँ। आपां नहीं जाणां जिती भाई जाणे, हली जाणता अगला। भाई आत्मा वे, शरीर तो वे कोनी। आत्मा फिरती रहे। हाँ, वो हवा प्रधान शरीर बताओ। प्रधान। से पता नहीं माने तो। हवा प्रधान, हवा सब जगह है, सब जगह री बात आवे। एने माने देवता, देवता कोई ना। देवता सूर्य नारायण है। हाँ, देवता तो ब्रह्मा जी नारायण, विष्णु जी, और धरती माता इतने ही देवता है चार। धरती माता बिलन भाई जीव में कौन के? आप तो पालन पोषण आ ई करे आप। ये बाप जी भक्तिराम जी कहता भाई, कोई समय फालतू गमावा री जगह बाद एक गंगा किनारे कोई आदमी हो, गिरस्ती हो, साधु हो, रोवे हो। के रो क्यों? के समय फालतू गमावा री जगह रो। इतनी समय में कीमत है। काम में लेना तो। हाँ। नहीं तो रात दिन समय जाए यहीं पर। वो पिछतावे में रोवतो। हाँ। के मारे समय की। बुढ़ापे में पछे वे कोनी, बालपणे में राम राम वे जित करे कोनी। पछे तो वो बड़ा ही भले करो। काई वे, हांडा लागे कोनी। विराम ही कहता कहीं तो कोई वेदांत री बात है, ठा नी बापड़ा मने से तो कोनी। हाँ। के अवस्था रानी में रहता राम ही जी के कहता। हाँ। देव जी। मटकी चौराहे रहता, मैं जावतो। हाँ, मटकी चौराहे। मने कहता भगत आएगो के। कहता भाई, शरीर को मैं माने वो तो पापी है। ये वेदांत में लिखियोड़ो। बिल्कुल सही। तो मैं तो उम्र में शरीर को मैं मान्या, तो यही नाशवान है, यही नाशवान है, नाशवान मो करे तो नारकी है, जीवता ही नारकी, मरिया ही नारकी। हाँ। बे है कब गया पर? बे गया परा। गया परा। बे मैं फोन करियो, मैं कि बाप जी, बे धर्मीराम जी ने हाउल ब्याई करिया। बान कियो के पुराणो बुखार है यार। जो बे गोलियां लार दी कटी आगो दिल्ली। बे गोलियां दी उठ जद चौमासो काटे। उठ बाप जी मैं लेगो, मैं कि बाप जी, उठ हालो तो संता कने चौमासे में हाल सको। के भाई, हालूं तो कोई नी, कोई हवाई जहाज री टिकट हूँ हालूं कोई नी। पण मैं गाड़ी लेर गयो तो मारे हाथ हालिया। मैं गाड़ी किराए करी, फिर कांटे हालिया, उठे सत्संग करी, फिर पाछा आया, जब बे गोलियां दी संतां ने, धर्मीराम जी ने, जो बे तैयार हो गया। हम सही है, माथो कम है। मारी बहन हिंगर ही नी, जलमो ही बिना दिमाग करे को। जो बिने गोलियां दी, बा तैयार होगी। बे आमा इतनी बातां गैली को करे। हुकोड़ी तैयार होगी। बे राम सिंह जी, ये तो न्याल कर दी। संतां न्याल कर दी। ना बखता। कौन? हिंगारी भाई माने, हिंगारी। हाँ। बा हिंगारी नहीं, भक्ति। तैयार होगी। तैयार होगी। पछे बाप जी कियो भाई, दाता, दाता ही आसा। मैं ले जाओ तो फल फ्रूट की को लेता। त्यागी कल्ला। हाँ, को ले के भाई, मार तो ठीक नहीं पड़िया। एक बात कही जो मैं पार हुई कोनी। कियो एक धर्मीराम जी ने एक पाछो मिले ही के मने। कियो संतां माऊ मिले ही के। जो संत आगे ने जा परे ने एक रायोड़ा यहाँ पर ले के हाल, हाल यहाँ करता करता तू गया, जित पाछे फोन करियो, मैं कि बाप जी कटे, जो घर में लुगायां बोली के थाने ठा कोनी, एक महीनो यो शरीर छोड़ दियो। हिना न पड़ा करिया, माला में बैठा, माला में शरीर हेठी छोड़ दियो। है नी? वे एकदम राजी खुशी सुबह ऊपर चढ़िया, हिनान करियो फटाफट, हिनान करन माला में बैठा न ओ शरीर दियो। राम सिंह जी। राम सिंह जी, एड़ो से। बा लुगाई मने कियो सा, बारी भाणजे री बहू कियो। अच्छा। बा कियो के थाने ठा कोनी, मैं कियो मने ठा कोनी। कोई के 7 बजे लगभग छोड़ी बताओ। हाँ, सुबह समय। अच्छा। सुबह समय हिनान हपाड़ करियो, एन माला में बैठा, माला में बैन समाधि में सीधा लाग गया, गया देवलोक। एड़ी लीला ही। अठूं मैं फोन कियो। इतनी कड़कई ही, खट आगले चढ़ जाओ तो टाबर चढ़े जा। एन पाछा नीचे उतर जाओ। तो बा मारे रेसमा देखियोड़ी, मैं जाऊं जन कहता, 20 आदमी आया, बार गांव रा कोई। जो 20 आदमी आया जो जेड़े बिन हमसे मैं गयो परो। मैं गयो और के बा 20 आदमी कने उठ गया। और के बे जागता ही रह गया, यार काई हो गया? के बाप जी कोई भगत आ गया। जो बे 20 आदमी ने छोड़ माकन कुटिया में आ गया। के भाई कोई 2 मिनट हथाई कराऊं। तो मारकन बैठा 2 मिनट हथाई करी, मने बा दवाई हवाई कोई दी, पछे बा बांकन गया। एता दयालु आ, भगत ने बे पहचान लेता। तो कुण काई? साधु। गिरस्ती। गिरस्ती काई, बे तो बाल ब्रह्मचारी आ, परणीजे कोनी। बे तो बान लीला अलग ही। बे बाब गुलाबदास जी भेळा रियोड़ा कहता मार गुलाबदास जी लिखियोड़ी मने पर्चियां बताई। के मार बाप जी लिखियोड़ी के हूँ इतना तारीख रो उठे आऊंला सत्संग करूँला। बे पर्चियां मां कने हाथों लिखियोड़ो कागज पड़िया, मां कने पड़िया। मने बताया। है ना? हाँ, बेंच कर दी। दुआर। नहीं, नहीं। जो बे दयालु कलरा, बारो ही मार दर्शन हो गया। अब बड़े पड़े हो। ए तो, ओ तो कोई है ही नो। हाँ, ठाठ है। हाँ, पगोत है। पगोत माथो पड़े। ए, हुणा जको की कोनी, मुंडो कहीं बैठी ना बात तो। हाँ, हाँ, मुंडो। तो बात 200 रुपया। अरे राम। काट लो। 200 रुपया काट। गायां रा। गायां रा वास्ते। गायां वास्ते आप सेवा में काट ले, गायां में देऊं। गायां बाप जी 21 रुपया मारी दे रहा। 27,000 रुपया बळ गई। हाँ। हे भगवान। कितना देना हो? 300 ही? हाँ। एक कागज है वो। हाँ। हाँ, है तो कागज ही बात। गंदा कागज है, मैंने सिक्को है, साले। चले। सिक्को साले। यूं कोई राम राम करे तो राम राम रे सिक्को हो जाए, पण भाई। हाँ, बात सही है, बात सही। सिक्को साले बाप। बाप जी, आपरो कोई जरूरत है तो मंगा लीजिए चीज, माने ठा कोनी, हम काई चाहिए। तो आप कहता या कि जो जरूर भावे जो मिले नहीं, नहीं भावे तो घणी मिले, बा बात है। नहीं, ये बाप जी पहले कहता कि हम सही जे की चीज मिले कोनी, मिले जन भावे कोनी, बा बात कहता पहले। बाकी ये क्या तो कुछ फल फ्रूट पुगा भाई और कोई काई। नहीं, वो कई फल फ्रूट कोनी बाप जी, वो कई फल फ्रूट हकरा कोनी, कई मतलब खाई जे नहीं, तो दुख में दिन काटना है, तो कहीं तो किकरी कितना ही नहीं। साची बात। हूँ तो काटो ही रोवण आदमी हूँ, दुख भोगते उड़ो। चलो, मैं गया ना कह दिया, हाँ, हाँ, हाँ। अरे बाबूड़ा, हे भगवान। कोई मंगा लीजिए कहीं बाबा जी की चीज। अरे मारे तो कहीं धुपड़ा, कहीं धो दो, बाल्टी में धो दो। धो ले। धो के हिरोण पानी कर लो। हिरोण कर लेते हैं। बस भाई। नाड़ दुखे जो हावड़ू जाए तो बढ़िया बात है। आ धोई दी। हो जाए तो जाए, राम जी दवाई दे दी, बाप जी दे दी रात दवाई। रात है, मारू तो ही चाहिए। बापजी कोई जदे हाथों मने एक बार आग दी। तो आपां दी। तो मैं कोनी कियो तने जोधपुर में? काई कियो बोल? नहीं, मैं काई कियो जोधपुर में तने? मैं कियो न उठा हाल तू, बापजी तने मते ही दे दे। को कियो न मैं? रूपाराम जी कर दे बापजी मुक्ति आ थाने। नहीं, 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 रूपाराम तो कहीं करने वालो कोनी। करने वालो भगवान है, पण कृपा तो है। ठाकुर भाया, अब ऊभो हूँ, आ बात है। मारा गोडा सिंह बैठी पूठी कोनी तो रात को गोडा दुखता मारा तो रे रात बार में। अब ऊंचो आ बात मन तो रात को पसा दिए मारा तो रे। सही, बढ़िया। कुण नहीं आती ना, तो उनको जानतो कोनी। नहीं, थारी कृपा में यार, सही मन मार्गदर्शन बतायो। आ बात नहीं। भाई रे, बटे मार साहब रे घरे कोई पाणी वाणी पी लो, एम धोर काम, हाँ, काम कर लो, जाणो ठीक रही। ठीक रहा। नहीं, नहीं, मैं तो पाला ही जाता रहे हम। ओका नहीं है। आगला गाँव भी छुट्टी है कोई, नेड़ो है। तेरा बापजी पाला। सीधा निकल जाइए। हाँ। अटक रहे, ओ है। ओ, मोरी बैठो नी, गेट है नी। हाँ। ये रातों पाट भीतरी माता निकल जाएगा, तू सीधे तक मार्ग जा। हाँ। तू सीधे मार्ग में फांटर फोर्स ले तक बता। अब एक बात बताऊं आपने, वो 30 सिक्का खर्चा सो आपने कोनी दिया ना? भाई, सूरज मन दिया कोनी, कल गई है तो वे लुगाई आई जको वे, वहाँ कोई 30 रुपया दिया मैं। खातन नहीं, कोई दे दिया बेड़ा मन ध्यान कोनी। मैं मिसवारा ने स्कूल को 30 रुपया पुगाया, मैं भी हाली के कोनी हाली के घरू पूनम में पुगा दिया, पुगा नहीं तो मिसवारा ने पूछ रहा काई है। अब कहीं कोनी वो तो। हाँ, दे दे, नहीं दिया, दे, कल, कल आई गई खातनी बड़ी, तीन चार जाती आई। मैं दिया कोई नहीं, राते कहीं रो रही नहीं। हाँ। नहीं दी गया टाबर है अभी दे दे। नहीं, मैं दे दिया तो मन ध्यान कोनी। नहीं, मन कियो रोटी कोनी खाऊं मैं, मारा देव, मारो आण को विचारो प्रसाद तो यो कोनी, मैं कियो काई है तो बाप जी का, आ बाई नहीं आती कि मैं कोनी आतो, एक लाख तक मैं कोनी आतो। बस आ बाई ने हाथ का टेम खराब है, असुन भाई यार पछे। ये होगी भाई। या टेम हाथ तो आ बाई दर्शन करे या। तो कोई खात्या री लुगायां तो ही है, तो बेड़ी जो दिया तो मैं ध्यान कराई कि कोई 20 दिया और कोई 10 दिया करता। कोई आया तो आएगा, नहीं आया तो कोई कहीं ठीक हो। ठीक। हाँ।